ये लाइटें ऑन करो। हाँ जी, अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, के ज्ञान है थारा? मैं बोल रहा हूँ थारा, आपका होस्ट राव फरमान ठाकर। मेरे साथ बैठे हुए हैं अंकल राव खालिद फ्रॉम समाणी वाले, कराची से तशरीफ़ लेकर आए हैं और इनका जन्मभूमि तो जनाब जो है महार वाली है और इनके पुरखों का जन्मभूमि जो है वो सवाणी गांव है, जिसकी आपने फ़ोटो भी भेजे थे इंडिया से हमारे भाइयों ने। और हमारे पास, हमारी खुशकिस्मती है, अता खान भाई आ गए हैं हमारे पास जो है ना आज, लंदन से आप हम नवाज कर रहे हो, हम आपने वेलकम कहा, खुश आमदीद कहा अता भाई। जनाब, वालेकुम अस्सलाम जी। और हमारे साथ राणा खलील भाई आ रहे हैं सिकंदराबाद से, ये हमारे साथ बैठे हैं इस वक्त, हम हरियाणवी बैठक लगाए बैठे हैं। और भाई मोहम्मद यूसुफ भी आ रहे हैं सिकंदराबाद से। और भाई अपना तारुफ खुद ही करा दो। मोहम्मद साकिब। कित से? रंगपुर। हाँ, रंगपुर झंग से। अच्छा, शुजात अली खान साहब आ गए दीपालपुर से, वेलकम भाईजान आपका। और एक हमारे पास बहुत लाडला हाफिज भी आ रहा है भाई, रामकली से, राणा महमूद हसन साहब के इलाके से आ रहे हैं जनाब। राणा जीशान, बस्ती रामकली, बहावलपुर बाईपास चौक। वाह जी वाह, वाह जी वाह। एक और दोस्त आ गया हरियाणवी बैठक में जी, आप अपना तारुफ दो जी। नाम बता। राव साकिब जी, मारवाली से जी। राव साकिब मारवाड़ी से। आजा भाई। राणा भाई। हरियाणवी बैठक हम लगाए बैठे हैं आज, हरियाणवी बैठक में देख लो थारे नए नए चेहरे। आओ, खलील भाई ने सलाम और यूसुफ भाई ने भी। हाँ जी। राव जीशान मारवाली से। हाँ, राव जीशान मारवाली। एक इस्लामाबाद का पट्ठा भी आ रहा है हमारे घर। इस्लामाबाद का पट्ठा भी, छोटा। मोहम्मद हादी इस्लामाबाद से। हाँ जी, आप कैमरे पे जा रहे हो लाइव जी, पूरी दुनिया देख रही है आपने। इस्लामाबाद से मोहम्मद हादी आ रहे हैं जी, आज लग रही है हमारा। और फारूक राव लाहौर से हमने देख रहे हैं जनाब, वाह, वाह, वाह। खलील भाई लोग। चौधरी शबीर जैतन भाई भी आ रहे हैं। है जी, और कौन दोस्त रह रहा है? हाँ जी भाइयों, इब मैं थमने सुनाऊंगा एक रागनी, दोस्तां ने क्या है। फानी भाई, वीडियो रुकी, वीडियो रुक रही, सिग्नल प्रॉब्लम है। बाद में देख लियो भाई, जिस टाइम वीडियो चले, कोशिश तो है कि भाई चलती रहे। राव शबीर, जो न शबीर जैतन भाई, ये कह रहे हैं, सलाम भाई। जी, वालेकुम सलाम। अता भाई, सारे भाइयां ने पानी पतिया का सलाम अलैकुम। हाँ भाई, सलाम अलैकुम कबूल कर लिया। तेरा बर्फ जमे सलाम अलैकुम है, पर पूरा मौसम ठीक है। तै लंदन से हमारे गले लाइव हो रहा है अता भाई, बड़ी मेहरबानी, इसने शेयर कर दिया। हाँ जी, हो गए, हो गए, लाइव हो गए जी, माशाल्लाह, माशाल्लाह। अच्छा जी, शाहिद बशीर खान फ्रॉम इस्लामाबाद। दो चार कलाम सुना दो, बंद हो। बस दो चार कलाम सुना दें भाई थमने। इसरार है बच्चों। इसरार है बच्चों का। बच्चों भाई, बात ये है कि रह री कद इब लाज शर्म सै। वाह जी वाह। अकबर चौहान भाई भी आ गया डाली से हमारे पास। राव तारिक महमूद, राव बरादरी की खैर भाई खैर। हाँ जी, सारे हरियाणवी भाइयों की खैर। तो दोस्तों, रह री कद इब लाज शर्म सै, रवै भरम सै। रह री कद इब लाज शर्म सै, रब राखे तो रवै भरम सै, इब बच री सै उसकी इज्जत। इब बच री सै उसकी इज्जत, जो बोलण में आप नरम सै। वाह। रह री कद इब लाज शर्म सै, वाह। रब राखे तो रवै भरम सै। वाह। मरगे खपगे लोग से। पीछे सिग्नल का। हाँ जी, मरगे खपगे लोग सियाणे, पाछे रह गए नाम के राणे, अर ना वे रह गए लाड लडाणे, मात पिता के। वाह जी वाह। ना वे रह गए लाड लडाणे, मात पिता के पैर दबाणे। हर कोई उसके कानी भाजै, हर कोई उसके कानी भाजै, जिसकी गोद। जी दोस्तों, भाई ये इंडिया से कोई दोस्त है, ये हमने कॉल करण लग रहे हैं। भाई हम लाइव प्रोग्राम करण लग रहे हैं, हरियाणवी बैठक लग रही है यार, तै भाई बीच में कॉल कर रहे हैं, तेरी बड़ी मेहरबानी यार, तो सुन ले, ठीक है ना, कि बीर बीर से टाला हो रहा, बीर बीर से टाला हो रहा, मुंह के ऊपर ताला हो रहा। वाह जी वाह। बीर बीर से टाला हो रहा, मुंह के ऊपर ताला हो रहा, वाह जी वाह। खून जिगर का काला हो रहा, घर पे काबिज साला हो रहा। वाह जी वाह, वाह जी वाह। क्या बात है। खून जिगर का काला हो रहा, वाह जी वाह। घर पे काबिज साला हो रहा है। तो भाइयों, बात ये है कि आगे शेर मैं भूल गया, चलो फिर दोबारा वाए लगा ले। आ जाएगा, रिदम में आ जाएगा। रिदम में आ जाएंगे। कि वो जनाब हाँ, वो है। हाँ जी, दोबारा शुरू करो, शेर याद आ गया कि बीर बीर से टाला हो रहा, बीर बीर से टाला हो रहा, अर मुंह के ऊपर ताला हो रहा, खून जिगर का काला हो रहा, घर पे काबज साला हो रहा। अरे माणस की बेकदरी हो री, माणस की बेकदरी हो री, पैसा हो रहा दीन धर्म से, रह री कद इब लाज शर्म से, रब राखे तो रवे भरम से। अरे रह री कद इब लाज शर्म से, रब राखे तो रवे भरम से। हाँ जी, राणा फारूक साहब हैं हमारे साथ इस वक्त, राणा अता भाई हैं और राणा साजिद अली हैं जनाब, और सब कह रहे हैं वाह वाह। तो जनाब वाह वाह। अब आप कमेंट्स लेते हैं अंकल राव खालिद साहब फ्रॉम कराची। आप जो है, आप वहाँ पे प्रेसिडेंट हैं still peoples association, officer associations के, स्टील मिल पाकिस्तान के। तो इनसे आइए बातचीत करते हैं। राव जी आ गए हैं सऊदी अरेबिया से, दुबई से जी। अस्सलाम वालेकुम दोस्तों, भाइयों। आज माशाल्लाह यहाँ बैठक लगी हुई है और फरमान ठाकर फानी को हमने जो है ना यहाँ काबू किया हुआ है माशाल्लाह। तो बड़ा हमने इसरार किया, तब ये जो है ना इस बात पे राज़ी हुए। और ये जितने बच्चे हैं यहाँ खड़े माशाल्लाह, ये महजूज हो रहे हैं इनके कलाम से, क्योंकि इनको पता नहीं है इन बच्चों को बोली का, तो इनको अभी समझ भी नहीं आई है, इनको अब समझाना भी हो ना। जी, जी, हो गया, जी। हाँ जी, माशाल्लाह, दोबारा जो है ना लाइव प्रोग्राम शुरू हो गया है और अब दुआओं में याद रखें आप इंशाल्लाह। अब ये एक दो दिन हमने इनको काबू किया हुआ है यहाँ पे, इंशाल्लाह हमारी बैठक जारी रहेगी। अभी जो है ना माशाल्लाह साथ में बैठे खलील साहब, हम इनको माइक जो है ना देते हैं। जी। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं राव खलील शाह सिकंदराबाद से। तो हमें तो बहुत खुशी हुई कि हमें मालूम ही नहीं था कि बड़े हमारे भाई राव फरमान ठाकुर साहब हमारे साथ होंगे। इनसे मिलकर हमें बहुत खुशी हुई। और भाइयों, अपनी दुआ में हमें याद रखना। और आज का दिन हमें बहुत याद रहेगा। अभी दो दिन हमारे साथ हैं ये फानी साहब, और इनके हम तहे दिल से शुक्रगुजार हैं कि ये हमारे साथ हैं, लाइव भी बैठे हमारे साथ। और इनके लिए हम क्या अल्फाज कहेंगे, हमें तो बहुत खुशी हो रही है इनसे मिलके। हाँ जी, बहुत शुक्रिया। अभी यूसुफ भाई, आप कोई भी नहीं। अच्छा, ये बच्चे भाई माइक से बड़ा डर रहे हैं। अच्छा जी, एक दो शेर सुना दूं आपको। हरियाणवी बोलने से। जी, जी, हरियाणवी बोलने से बच्चे ये बड़े डर रहे हैं, क्योंकि ये उर्दू स्पीकिंग ज्यादा है। ठीक है जी, अल्लाह हाफिज, गुड बाय, टेक केयर, रब राखा, हरियाणवी बैठक जिंदाबाद।